हो पाई। बिहान से लाइन में लागल साला ओटीपी नहीं खेया। अच्छा। इन्हें रेंगना कमाई घरे परेशान कर ले भी कि हम जॉब बनाएम तो गैसे पर खाना बनाए। चिपरी अरे देवा साला गैस के आफत है इतना बढ़ गइल बन चिपरी साला की भाग के कर नहीं छो गैस कर हमने चिपरिए ना किन ली। बड़ा ढेर दिन पर हमार दिन लौटल बा। ले गोरा ले गोईठी चल के गोहरा ले लिया जाता है। लिट्टी उटी लागे गैस तो मिलत बा ना। अब ही बड़ा रेट से मिलेला। ए चाचा चिपरी का रेट बा गोहरा का रेट बा हो साफ आने रे बड़ा का लिखल बा पढ़ ले ऊपर तो पढ़ लो ना चाचा मुंह से बताओ कौन का रेट बा। 265 रुपया पीस बा 20 रुपया जोड़ा बा। अच्छा 262 रुपया किलो बा। लकड़िया अगर जरूरत होखे तो 150 रुपया बोझा दे दे लकड़िया। चाचा एगो काम करो पैसा तो कम बा 50 रुपया के एक पीस गोहरे में से दे दो लिट्टी तो लागी ला एक पीस गोहरे में से दो। चलो बड़ी आसान कैल तू ठीक बा। तो भाई कितना दिन पहले है रोड पर फेंकल फरत रहा तक केहू ना पूछत रहा। आज तू एकरा के छान के बेचत रहा वो बोर्ड लगा के। अच्छा का भाव के देता रहा काहे मलवा के बोलता तू समझा कोनो दिक्कत बा का। दिक्कत के बात करता रहो कि गैस के चक्कर में बिहाने से तोकर फेंक देले बा। चिपरी बा 262 रुपया किलो और गोहरा बा 265 रुपया पीस ले के लो ना तो आगे बढ़ो। भैंस के गोबर के इतना महंगाई चढ़ गई। गोबर ना हो ई हो गइल बा सोना। तार लोग के दिन गइल आई लोग हमनी के दिन तारा लोग के दिन आ गई कि गोबर अब सोना के भाव में बेचाए लागल। हां दो अब महंगा बा तो का करल जाई यानी पैसों के डर बा ओने घरे गइला पर मेहरारू के लातों के डर बा। दो कम से कम 2-4 किलो। ये सब क्या देखना पड़ रहा है। अच्छा है मैं अंधा हूँ।